एथर मु गोटे छाड़ी गोटे जण पाखर जे कहबा ता पाखर से काणा कहबा ना मियाऊ कहबा क 1 म्याऊ 3 म्याऊ 5 म्याऊ 7 म्याऊ 9 म्याऊ 11 म्याऊ 13 म्याऊ 15 म्याऊ। वेरी गुड देखला मियाऊ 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 कहले कि नहीं हां से कोडी केंद्र मियाऊ कहलु 2 रे तुई केंद्र मियाऊ कहलु 4 रे तुई केंद्र मियाऊ कहलु 5 आरु हां 6 रे तुई केंद्र मियाऊ कहलु 8 रे तुई केंद्र कहलु 10 रे तुई 11 से ना हां 12 तुई 14 तुई 16 वेरी गुड बुझले कि नहीं रे कहला 16 रे ताले एगुडा सब कोन जानि सके एगुडा सब 2 रा गुणितक काना गुणितक 2 गुणन 2 रे 2 2 दुने 4 2 3 2 4 2 5 10 हैला 2 7 तापरे 2 7 2 8 बुझला तरा तो सेमती 3 रा भी कहि